अरे वाह, अरे वाह मेरे भाई चंडोला के आत्मा, वाह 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 वाह। अरे देख तो हमर नरवा ह कइसे नदिया कस दिखत हे मेरे भाई। अरे यार छोटे, भला लगे हस तैं हा। अरे पानी पानी हे मेरे भाई, अरे बाढ़ आ जही नरवा मा निपोर, समझस नहीं तैं हा। अरे यार, नरवा म बाढ़ आही, भला लगे हस तैं हा। अरे कुछ नहीं मेरे भाई, अरे मछरी कोतरी सब मिलही। अरे चिंता वाला कोई बात नहीं है यार, चंडोला के आत्मा, कैसे बात करथस तैं यार? वही तो बात है छोटे, जब देख तब मछरी कोतरी, मछरी कोतरी, केकरा घोंघी। अरे का 5-15 में लगे हस तैं निपोर, हैं? एती घर दुआर चुह जाथे, तोला अलकर सूझे हे। बात तो सही कहत हस यार, लेकिन कैसे करबे? अरे मौसम हे भाई, मौसम तो अपन टाइम में आबेच करही यार। पानी झक्कर के दिन में पानी नहीं गिरही त कैसे बनही? गर्मी के दिन में गर्मी नहीं करही त कैसे बनही? अउ ठंडा के दिन में ठंडा नहीं करही त कैसे बनही? तैं मोला बता। छोटे, तैं समझस नहीं यार, मैं जो कहत हूँ तेला तैं पूरा समझ तो ले मेरे भाई। अरे पानी बादर के दिन हे मेरे दोस्त, एती नहीं रहन, चल निकली घर ती मेरे भाई, संझा के बेरा ह पानी ला लेथे रे। अरे का भाई हो? अरे मेरे दोस्तों, क्या कर रहे हो यार? अरे मछरी कोतरी के प्लानिंग हे लागत हे दोनों झन के। अरे मेरे दांत निपोर दोस्त, अरे कहाँ रे? अरे आ रे, आ रे, आ रे। अरे, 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 कूद दे पानी में, कूद दे, कूद दे। अरे मलाह कस कहाँ बनही रे जोजवा? अरे यार चंडोला के आत्मा, कूद दे, कूद दे कथा। अरे देख, ए पार पथरा हे अउ एहू पार पथरा हे। अरे दांत निपोर, ए पार के पथरा मा चाहे दे पार के पथरा मा, त ठां ले कूद दे। अरे टेंशन फेंशन झन लेबे रे बाबू रे, ज्यादा गहिला नहीं हे। ये दादा, अरे पथरा मा तो आ गेन, लेकिन एमे ले कूदंव कैसे छोटे? अरे यार, पानी ह ज्यादा तेज हे लागत हे, बहाव ह पगला निपोर के बोहा बुही जहाँ त फांदा म फिटका हो जाही। अरे यार, कहूँ छोटे के बात ला मान गे। अच्छा हो गे ना भाई, हैं? बीच में फंस गे तैं। अरे ए पार नहीं आत बने गा मोर भाई, नहीं आत बने रे। ओ पार जा, ओ पार जा, ओ पार जा। अरे दांत निपोर, अरे तोर का इरादा हे रे? अरे गरी खेले बर चढ़ गे पथरा में लागत हवय। देख न कका, का बताओं गा। अरे ये मन कहिस ए पथरा मा चाहे दे पथरा मा, आ गेंव गा। अब भाई के कका बीच में फंस गेंव दे गा। मैं नहीं कहे कका, मैं नहीं कहे, छोटे च कहे। अरे यार चंडोला के आत्मा, अरे मोर भाई, मैं तो ए पार आही तो बढ़िया खेलबो कूदबो कहिके सोचे रहेंव यार, फंस जाही कहिके मैं थोड़ी जानत रहेंव मेरे भाई। कका, ये दोनों फालतू के चक्कर में मैं फंस गेंव कका। कका, मोला बाहर निकाल कका। नहीं रे बेटा, तैं जानत हस ये बगड़ बिल्ला हे दोनों के दोनों। अरे भाई, ये मन के चक्कर में रही, ते दांत निपोर के रेंग दिही। अउ तैं ह दांत निपोर के बैठे हस, ऐसे भी तोर नाव बेटा दांत निपोर, तोला अउ निपोरवा दिस रे। अरे मोर बाप, तैं ओती झन जा, ऐ कती आ, ऐ कती, ओ पार नहीं जाय सकस। अरे यार, एक कोशिश तो करत हंव। कूद दे, कूद दे, पेड़ के डाली ले धर अउ कूद दे, कूद दे मेरे भाई, डरा मत न रे, तैं काबर डरात हस एतका कन? अरे नहीं बोहा जास हमर रहत ले। हमर रहत ले? अरे छोटे, जानथस मोला तौरे ठीक से नहीं आय यार, आंधर झांवर तौरइया हंव रे भाई, अहू म तालाब म सकथों, नदिया नरवा म नहीं सकंव मेरे भाई। अरे दांत निपोर, तैं टेंशन मत ले, टेंशन मत ले, कूद तो सही, अगर बोहाय कस करबे त मैं एमे ले तोला खींच के निकाल लहां। अउ कभू खींच के नहीं निकाले सके त? अरे यार, एमा त के का बात हवय? अरे कूद तो सही तैं हा। अरे बोहाबे त ज्यादा से ज्यादा कतका दूर बोहाबे तैं, हैं? अरे मोर बेटा, कहाँ लगे हस ए दुनों झन के गोठ म तैं ह रे? अरे ए पार आ मोर बेटा, तैं ए पार आ रे। ये मन के चक्कर म बेटा तोर काठी माठी हो जाही, समझत हस कि नहीं समझत हस? काठी माठी? अरे कैसे गोठियाथस कका? तैं ए पार आ बेटा, ए पार आ, तैं समझात हों रे। हाँ दादा, ठीक कहे कका, ओ पार जाए के लायक तो बिल्कुल नहीं रहे। हाँ, बचा ले हे कका। चल एती आ मोर संग मा, हमन थोकन धुरिहा जइबो, तेकर बाद तो हाई हे पुलिया हे रे, ओमन नहाक लेबो, दुनों डोर छोड़, हाँ। जावा रे फालतू हो, तुहू मर रे। तैं ह ना यार छोटे, हैं? अरे कूद काद के फांदा म फिटका हो जातिस, बोहा बोही जातिस, त लफड़ा ह बाढ़ जातिस, निपोर के थोकन तो दिमाग लगाए कर। नहीं, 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 ठीक कहत हस चंडोला के आत्मा, ए दई लगा।